પધાર્યું મારી આંગણીએ, આજે ઉખાણ પધાર્યું મારી આંગણી. એ સખી મંગલ ગીતો ગાઓ, સખી લગ્નના ગીતો ગાઓ મારા મંદિર માં. સખી લગ્નના ગીતો ગાઓ, સખી લગ્નના ગીતો ગાઓ મારા મંદિર. કૃષ્ણ કનૈયા લાલ કી જય. બહુ જ સુંદર, અતિ આનંદ આવી હતી અડધા કલાક માટે. પાછું મન એટલું ખેંચાણું કે અહીંયા અત્યાર સુધી અમે બેઠા, બહુ જ આનંદ આવ્યો. અને કાલે તો મારું મધુર મિલન ગાજશે અહીંયા, આપ અનુભવ કરશો. જય હો. कृष्ण लाल की. ओम जय कान्हा काला प्रभु नटवर नंदलाला. मीठी मोरली वाला, मीठी मोरली वाला, गोपी का प्यारा कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रिहारम सदा वसन्तं हृदयारविन्दैर् भवं भवामि सहितं नमामि. मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरे सर्वमंगल मंगल्ये
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते जलेन शीतलीकरणं हयानिकानि च पापानि जन्मान्तरः कृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तो प्रदक्षिणां भजेरपदे परमदेवार्चनं देवदेव्यार्चनं मा आचार्यवन्दनं मा स्वात्मकल्याणरथे आत्माभिविराजनम् आत्मा अभिवन्दनं मा आरती आपी देजो यजमानेन विराजनम यजमान परिवार બે હાથ તમારી હાથે લેજો પછી હાથ ધોઈ નાખજો હાથમાં પુષ્પ રાખજો વાહનિ પ્રજમાન્યાસન્નઃ હે હનાગમ મહિમાનઃ સતન્યત્ર ભુરવે સાધ્યા સંત દેવાઃ ચરણકમલ યુગમા પંકજે પૂજયિત્વા કનક કમલમાલા કંઠદેશે પ્રરીત્વા शिरसि विनिहितोऽयं मन्त्रपुष्पञ्जलिस्तैर्हृदयकमलमध्ये देवहरसन्तनोतु बोलजो विधिया जोरથી બોલજો જોતું હોય તો વિધિયા બુદ્ધિ ધન ऐश्वर्य पुत्र पौत्रादिका संपदः पुष्प अंजलि प्रदानेन देहि मे वांछित वांछित इच्छित फलं ओम भूर्भुवः स्वः प्रणपुरुषोत्तमभ्यो नमस्ते शबर क्षमापन करी जाजो त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विधिया द्रविणौ त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा ईश्वभावात् करोमि यदियं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि श्रीनारायणायेति समर्पयामि गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव आगतं सुखसम्पत्तिर्पुण्योऽहं तव दर्शनात् नमस्कार समर्प्यस्ते जलमादाय जल्याचमनि भरि जाजो समयन्तर्गता यतद्रव्यमत् अनुसरण पूजन अर्चन सकल कर्म भगवान नारायण प्रियतान् नमः बोलिए श्री बालकृष्ण लाल की द्वारिकाधीश की विघ्न विनायक देवनी कष्टभंजन देवनी बालकृष्ण लाल की यमुने जी महारानी की वल्लभाधीश की सतगुरुदेव की ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव सर्व वैष्णव ने जय श्री कृष्ण धन्यवाद।